वबरकातुहू। जीअं त असां पंहिंजे यूट्यूब चैनल ते अव्हांखे वेलकम चऊं था। अॼु असांजो क्लास 5 सबक 13 निज़ारा वतन जा इन सबक जा अहम सवाल ऐं जवाब तव्हां सां शेयर कंदासीं। सवाल नंबर पहिरियों आहे, हिन नज़म में शाइर वतन जा कहिड़ा नज़ारा बयानु कया आहिनि। जवाब आहे सरसब्ज़ बनियूं ॿारहं वतन जा जिनखे पंहिंजे शाइर पंहिंजे लफ़्ज़नि सां। सवाल नंबर 2 आहे, नज़म में शाइर कहिड़नि कहिड़नि मेवनि ऐं फ़सलुनि जो ज़िक्र कयो आहे। जवाब अंब केला कपह अंब केला कमंद कणक सारियूं कपह जो शाइर हिन नज़म में ज़िक्र कयो आहे। सवाल नंबर 3 आहे, हिन नज़म में कहिड़नि कहिड़नि हुनरमंदनि जो ज़िक्र थियल आहे। जवाब वाढा राज़ा कोरी मोची जो ज़िक्र थियल आहे। सवाल नंबर 4 आहे, हिन नज़म मां तव्हांखे कहिड़ो बंदु वधीक वणे थो ऐं छो। जवाब आहे आख़िरी बंदु वधीक वणे थो, जंहिंमें वॾा नंढा इतिहाद ॿधी करे मुल्क खे सुधारण जो शाइर पैगाम ॾिनो आहे। असांजो वीडियो कीअं लॻो ज़रूरु असांखे लाइक ऐं कमेंट ऐं शेयर कंदा। हीअ इल्मी वीडियो आहिनि, मतिलबु त हिननि खे ज़रूरु शेयर कयो त जीअं असांजे दोस्तनि ताईं असांजी महिनत कयल उहा पहुचे ऐं हुनजो उन्हनि खे फ़ाइदो पहुचे। तव्हांजी वॾी महिरबानी। असांजे चैनल खे सब्सक्राइब ऐं लाइक कयो।